बर्थडे गर्मिया माने चिलिमना उनका आवडता बर्थडे गर्मिया कापा कोई गो संसार काम थला उडूक चला मामा बात कुठे इना तो बाहेर जॉब चा आता चल के मी ते करे आणि पावला युद्ध विकास कधी जापके हम तेरे ना हो मैं तो अलग ना हो काला मैं गुल पाइलो अबे सगळं दिन हिला जापान किचन टाकावा अन्ना किचन घडी जू काटला अरे झगडा केली कारण ते के माने उका होई उका इना चलोनी स्कूल दो हम चला होय ना चला के हपाय तुम्ही तगी हजारीन में लगोट सपड़ा हो तुम्ही मां तुम्ही को स्कूलिंग चला करा ठीक है बेटी बड़ायम ना आईना इनको का बात की तीन मिलके नापा पीछे की तंगा मोहा चिकन ना सलोनी रेंगे उड़ाने मोर इनको को इनवर्ट के नुके काट दिया गुड मॉर्निंग टीचर गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग Loli? Yes, ma'am. Aida? Yes, ma'am. Cekak mana bina? Dapat ini ha? Ini mau dapat ini. Adik kas पढ़ा लिखा देवें क्या? चाबी थी क्या? सलोनी, देखो बे. mana cita mami kan tama? Orang ada समस्या में orang ने पढ़ा बाप हुई kan तीजो. ये समस्या. इन बाबा तो दिन ही लगे हनी जो कहा. आज आलिया संसार चलाने की तो इन जगह बताई कि हनी दिया. आज मीटिंग की तरह ले orang ले पर शुरू करा चिकन दिन पढ़ा हमें. हम दिन ही लगी चल रही है कानून का की. काका कहते कोरा हुआ. रुको. आईना दिखे. mana cita mami kan tama? ini क्या तेरे में? ini तो ताले चली तो एम करा. ताले जो ही है ना? dapat kau itu तुम्हें कोरा हुआ. रुको में. ठीक है रेडी की पूछना उड़ाने नशा ताला मिला दिया तो चला लगा. चलो तो वे आज तुम्हें आईना है तो उड़ाने चला बिकल से हालत दिखा अच्छा तो मैं चलो चलो बेटा हमार बाड़ी चलो माया तो ठीक है ना उड़ाने तो बेटा से मालूम नहीं है किया उनको इधर बेटा को जादू बाबू अरे चिली बेटा बाबू बाबू उनको न्याय में आपने कोई बड़े चाची के पुरा छे भालो आसी बारे दोटा के बने से ए भालो आसी चाची बार बार जाबे तो बारे तो बेटा खुशो बेटा खुशो बारे कोई ना सिग्नल का पूरा कोई मार में फासली तो बढ़िया मेरे हाय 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 आज सुंदरी एदिके असुंदर चीनी बिदो हेनल में लोहा मक्कन आयुना बड़ाया मुड़ी बिदो हेनल हवा इनके ना तो हवा जीवन आपका ओड़ाने भगम पड़े हवा इनके जी गर्मी नहीं ओड़ाने भगम पड़े वीडियो को बड़ी कैमरा ले अन्नती बेटा काय होबे माने हमार छोटो बेटी मत का होय ना कहिबे बारी चाची दिया तुम्हारे का काम करे तो हमारे देते गरम लगता है ना चाची नेम नेम
পুজো হইলো না কি রোদ রে বাবা ওরে ছাতা লাগা সিগারেট কই হাতটা কি নরম রে বাবা আমারটা ছেড়ে দে আরে সুন্দরী কাছে আয় না আমি আপনাকে ভাইয়ের চোখে দেখতাম আর আপনি আমাকে এই প্রতিদান দিলেন আরে আমি যে তোকে ভালোবাসি না না গুড গুড এই লাইভ দেখতেছে এই ছাড়ো আমাকে কি আর ভিডিও দেখতেছে অনেক কোনে ঢুকতেছে মারে রত্না সামনে চাপা দিছি আমি তোমার বান্ধবীকে ভালোবাসি তার জন্য নিয়েছিলাম যে ওকে ভালো করে বুঝে দাও তোমার বান্ধবীকে তো আমি ভালো করে বুঝি তোর বান্ধবীকে তুলে নিয়ে যাব আমি আর তোমাকে দেখে নেব বান্ধবীকে দেখে নেব আবে জোর আবে ভালো আইলো না अरे के बेटी सीधा तो बेटी इधर सेटा करके तो तू रास्ते पे अपन नंबर भी खाई ये मालूम तो সামান্য একটা মেয়ে আমার নামে কমপ্লেইন করছে হাবিলদার এইটা ওকে গ্রেফতার করো কি তো ধরে নিয়ে গেল পালা এই কি সেই ছেলে মেহেদি হ্যাঁ দারোগা বাবু তুমি ওর অন্যকে টানছিল কেন আমি ওকে ভালোবাসি তার জন্য টান দিয়েছিলাম ওকে ভালোভাবে বুঝাইতে পারতাম আমি তো ওকে ভালো করে বুঝিয়েছি যে আমি তোমাকে ভালোবাসি ওর মা বাবাকে বলতে পারতাম ওর মা বাবাকে কি বলবো ওর বাবা তো আমাদের প্রতিদিন মার খাইতে নিয়ে আসে আর আমি ওই মেয়েটাকে ভালোবাসি বলে ওদের বেশি করে টাকা দিতাম এটা কি সত্যি হ্যাঁ দারোগা বাবু আপনি কি মাল বানান কেন আপনি মাল বানান ওদের সংসার কাজ কাম নাই কি করব আমি তো কাজ করি না তার জন্য মাল বানাইতে লাগে আপনি মাল বানান বলে ছেলেরা প্রতিদিন মাল খাইতে আসে বুঝতে পেরেছি দারোগা বাবু ভুলটা আমাদের এবারের মতো ক্ষমা করে দেওয়া হলো নেক্সট টাইম যেন এরকম ভুল আর না হয় ঠিক আছে দারোগা বাবু দুই পক্ষকে ক্ষমা করে দেওয়া হলো ধন্যবাদ দারোগা বাবু লালিয়া বইনা মিস্টাকো আপনি তো নাটক কাজে বুঝাও কিনা আলিয়া বুঝাও জন্য কোনো উদ্দেশ্য হইতো না ধনী পাওরা বাবু দেখিয়া বাবু ভাবতি না আর হচ্ছে আলে তো মিথুনে আপনি তো বন্ধ তো মানে মেনে রাখিয়া দ্বিতীয় বাবু কাহা বড় সহায় করে আর ওরা ওরা রেগে বুঝুইয়া কোনো দিকু তো ওরা তো বাবু গুপা অনেক অঙ্কা দিয়ে ইন দিয়ে বাবা সাজাও করতে এটা করাই আগুন একবা ওরা রে আর ওরা রে বহু মিটি গিদরা কো মিনা কুয়া उनको दिखो तो अपन गिदरा को बहु बेटी को खराब नजर ते कुने लेखवा ओनाते अब शांता समाज दो दुबो जाबा करा আর নোয়া শান্তা সমাজ
सिपिंग रखा लगी अब हंडी टीवी बंद लगा हुआ आले तो मेको पे तो बंद तो वाले मैंने कहा टीवी अब जहाना बड़ा पड़े न्यू अब ओड़ा रे टिकु ठेका बाबू अथरीगा हंडी तो दुलारी अब यहाँ मिश्रा को आले नुआ नाटक रे जते जहाना भूल हुई